हम भोजपुरी गायक परवीन राजा तमाम भोजपुरी श्रोता समाज के एजे से पैर छू के प्रणाम करतानी। सुरेश बेंजो ऑफिशियल की तरफ से फिर से गावे के मौका मिलल बा। इस चैनल के सब्सक्राइब करे जा भैया, आप प्यार दुलार आशीर्वाद दें जा। किसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया की अंजोरा में ना। किसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया की अंजोरा में ना। किसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया की अंजोरा सूत
चढ़ल जवानी हमार करतावे तंग जी रोज मुख छाती मारे अपना करे जी तो कहियो